आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। चंपारण में जरूरी बाटे कोटा जी सारा चंपा लोग लगे सपोटा जी चंपारण में जरूरी बाटे कोटा जी सारा जनता लोग करी मिल के सपोटा जी सारा जनता लोग करी मिल के सपोटा जी चंपारण में चाही मांगी लोग एयरपोर्ट जी भले सोना खर्चा हो जाई के तनो नोटा जी चंपारण में जरूरी बाटे एयरपोर्ट जी एजी रिकॉर्डिंग स्टूडियो चंपारण में जरूरी बाटे एयरपोर्ट जी चंपारण में जरूरी बाटे एयरपोर्ट जी मांग करी नेता लोग जाके सरकार से केहू नहीं पीछा हटी विचार से केहू नहीं पीछा हटी विचार से मांग करी नेता लोग जाके सरकार से केहू नहीं पीछा हटी एहू विचार से बात चल गई बाटे देखी हाई कोटा जी बात चल गई बाटे देखी हाई कोटा जी चंपारण में जरूरी बाटे एयरपोर्ट जी भले सुन खर्चा हो जाई के तनो नोटा जी चंपारण में चाही मांगी लोग एयरपोर्ट जी। आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। चंपारण में जरूरी बाटे एयरपोर्ट जी चंपारण में जरूरी बाटे एयरपोर्ट जी जिला चंपारण के नाम होई खास हो राजा राजधानी कहे ओम प्रकाश हो राजा राजधानी कहे ओम प्रकाश हो जिला चंपारण के नाम होई खास हो कुनाला कुआरा कहे ओम प्रकाश हो निखिल बेदर्दी लिखल रिपोर्ट जी निखिल बेदर्दी लिखल रिपोर्ट जी चंपारण में जरूरी बाटे एयरपोर्ट जी भले सुनी खर्चा हो जाई के तनो नोट जी चंपारण में चाही मांगी लोग एयरपोर्ट जी। एजी रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।